करो चैक लोकेशन, दिक्खो किन्ना प्यारा व्यू, किन्ना प्यारा मौसम, किन्नी घैंट जगह ऐ, तुसेंगी दस्सन जा करदा। दिक्खो प्हाड़, अज्ज तुं'दा भ्राऽ आई गेदा प्हाड़ै बिच। दिक्खो बदल, प्हाड़, किन्ने खतरनाक प्हाड़। हून असें इस प्हाड़ै दे बिच निकलदे जाना ऐ। सियाढ़ बाबा, वाह, क्या लोकेशन ऐ। दिक्खो जी, अज्ज तुसेंगी अस सियाढ़ बाबा दर्शन लग्गे आं करान। थल्लै नाला चैक करो, ओह् सियाढ़ बाबा। हून अस पूरी जाने दी कोशिश करने आं। दिक्खो पानी, दिक्खो किन्ना शैल वाटरफाल थल्लोआं किरा करदा ऐ, पानियै दा झरना बगा करदा ऐ। सोचो भी किड्डा दूरा आवा करदा ऐ। हून अस जा करदे आं, तुसेंगी एह् जेह्ड़ी तुस दिक्खा करदे ओ ना, पानी दा झरना बगा करदा ऐ, इत्थै तुसेंगी लेई जा करदे आं। और दिक्खो किन्ना शैल ते किन्ना गै सोह्ना पानियै दा झरना बगा करदा ऐ। मां, आओ, अग्गें तक्कर आओ, आओ। बल्लें बल्लें जूम करियै तुसेंगी दस्सा करदा आं, एह् साढ़ा बाबा सियाढ़। एह् जेह्ड़ा पानी ऐ ना, एह् ते पानी दा गलाने दा मतलब एह् ऐ कि इत्थै कोई बी न्हौंदा, हर कश्ट रोग दूर होंदा माह्नुएं दा। एह् सियाढ़ बाबा तुस दिक्खी सकदे, किन्ना उप्परा पानी पवा करदा ऐ, किन्ना उप्पर। ओह् दिक्खो उप्पर, गलांदे कोई झील बी ऐ उप्पर। एह् झील दा पानी सारा थल्लै आवा करदा ऐ सियाढ़ बाबे दा। एह् दिक्खी सकदे तुस, एह् दिक्खो। और थल्लै तुस दिक्खी सकदे, एह् जेल्लै फ्लड आया हा, फ्लड दी बजह कन्नै सारा भज्जी त्रुट्टिया, जेह्दी बजह कन्नै जो बी मंदर बनाए दा हा, ओह् सारा जेह्का त्रुट्टी भज्जी गेआ हा। और एह् उप्परा प्हाड़ दिक्खो तुस, किन्ना नैचुरल प्हाड़ ऐ और नैचुरल ब्यूटी तुस दिक्खी सकदे ओ, सुंदरता दिक्खी सकदे ओ अपने जम्मू कश्मीर दी। और तुस दिक्खी सकदे प्हाड़ दिक्खो, अज्ज तुसेंगी अस दस्सन जा करदे आं, दस्सा करदा आं बाबा सियाढ़। एह् तुस दिक्खी सकदे, अज्ज आए दा हा इ'यां गै, दिलै च सोचेआ की ना अज्ज तुसेंगी बी बाबा सियाढ़ दा नैचुरल जेह्ड़ा झरना ऐ, एह् तुसेंगी दस्सेआ जा। दिक्खो किन्नी प्यारी जगह ऐ, किन्नी अच्छी जगह ऐ, करो चैक। हून कुसी कुसी एह् शैल लग्गेआ, कमैंट दे बिच जरूर सनाएओ। जेह्कड़ा औना चांह्दा रियासी दा, 8-10 किलोमीटर तलवाड़ा, तलवाड़े दा 2 किलोमीटर अग्गें सियाढ़ बाबा। और एह् खूबसूरत, मते कोला मता शैल झरना तुस दिक्खी सकदे। हून अस चले इत्थुआं बापस, तुसेंगी असें दस्सी ओड़ेआ जेह्ड़ा कुदरती पानियै दा झरना बगा करदा ऐ सियाढ़ बाबा। और इत्थुआं तुस लोकारा, बिल्कुल लोकारा स्टैंड बी दिक्खी सकदे ते गड्डियां बगैरा खड़ोती दियां होंदियां न इत्थै। बेचारे अपने कुसै चाही दी टप्परी, कुसै ने पकौड़े समोसे लाए दे अपना रोजगार चलाने बास्तै। और दिक्खो किन्ना प्यारा, में आखा ना, में ते वैसे लोकल आं, मिगी इन्ना शैल लग्गा करदा ऐ। ते तुस सनाएओ भला तुसेंगी कनेहा लग्गेआ नैचुरल जेह्ड़ा झरना बगा करदा ऐ, करो चैक। और लोकेशन बी दिक्खो किन्नी खतरनाक लोकेशन ऐ। और सारें कोला बड्डी चीज वैदर मेरे कोल ऐ। और वैदर दिक्खो, मौसम दिक्खो, और प्हाड़ दिक्खो, किन्ना प्यारा प्हाड़ कट्टे दा ऐ, कट्टियै सियाढ़ बाबै। और हून में तुसेंगी ओह्की बक्खी दा बी दस्सना, ओह्की बक्खी दा में दस्सी ओड़ेआ, हून दूई बक्खी दा बी दिक्खो, करो चैक। एह् ऐ साढ़ा जम्मू कश्मीर, एह् ऐ साढ़ा रियासी। रियासी दे बिच दिक्खो किन्नी प्यारी, किन्नी शैल, किन्नी स्हेई पवित्र जगह ऐ। तुसेंगी ओह् दिक्खो किन्ना प्यारा पानी जेह्ड़ा किरा करदा ऐ झरना, दिक्खो। कुसी कुसी वीडियो शैल लग्गी, कमैंट करियै जरूर सनाएओ।